पानी ला लेथंव। आई, कोनो दिखत घलो नहीं, गुंडी ल बोहा देतिस कहिथंव तो। आई, ए बाबू, आ तो, आ तो, आ ना, आ ना, एक कनी दे गुंडी ल बोहा दे। अरे दादा रे, माँ कसम। मन में पहला लड्डू फूटा। ये भौजी हा, आज एको घांव अभी तक एकर सन गोठियाए नहीं हों। आ तो बाबू, आ तो बाबू कहत हे। दाल में कुछ काला है। माँ कसम भाई, फोकट के चीज मिल जाही रे, दिल मोर एकदम गदगद हो जाही। ए भौजी, काय? सुन तो। हाँ। आते करानो, काबर बुलाहस कहिथंव भौजी? ये कहत रहूं बाबू। बोल ना। ते गुंडी ना कहा। ते गुंडीच ला कहिथस भौजी, ते का का काम बुताई करे ल कहिबे ना, मैं सब ल फरी फरी कर दूं। ये तो पानी बोहे ल कहत हस। तोल देखथों ना भौजी, हाँ। तोल देखथों ना। हाँ। ते मोर कइसे तो गुद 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 लगथे भौजी। तब बोहाय ल कहत हस भौजी? हाँ बाबू। ले न, ले न, बोह ले ना, ले। रहा भौजी, रहा भौजी। ले, लगा बोह। अब सुन तो भौजी, हाँ। एक ठन मोर नंबर रख ले रहा। कहीं काम बुता के जरूरत पड़ी, मतलब सहयोग के, ते मैं जरूर मोल याद कर लेबे, मोल फोन करबे भौजी। हाँ। आय, ये मोर नंबर ल रख ले, कोई ल मत देबे, आय, न बताबे मत, ये ले, चुपचाप एला दबा के रखबे भौजी, आय। जब भी काम बुता कहीं पड़ही, मोला भरी ढोल ढोल ल याद रख लेबे, आय भौजी। हाँ। टाटा। चल रे दादा, मजा आ गया आज तो रे। मोर टिफिन उफिन होगे तैयार? हाँ, रहा लावत हूँ। ला। ए ले टिफिन। हाँ, ले, ठीक। अउ के बजे आ जाबे काम ले? शाम का आहूँ। हाँ, ले, ठीक है। का करूं, बिकट घलो लगत हे। टीवी देखहूं त ओकर लाइन ह मर गे हे, अउ मोबाइल देखहूं त नेट पैक घलो नइ हे। हाँ, आज बोरिंग गे रहूं त रोगहा ढोल ढोल ह नंबर दे हे, अउ जरूरत पड़ही त फोन लगाबे भौजी, अइसे कहत हे। रुक गे, बतात हूं मजा। हाँ ढोल ढोल, का करत हस? ए भौजी, सुन ना। हाँ। ते का करत हस भौजी? सुन ना ढोल ढोल, बोल। मोला ना तोर से एक ठन काम रहिसे। अरे, दू ठन, तीन ठन बता भौजी, मैं तोर बर मरत हूँ भौजी। मैं अइसे कहत रहूँ जानथस? हाँ, बोल ना। मोर मोबाइल में नेट पैक डलवा देतेस का, अइसे कहिके। वाह, ये तो एक बात है भौजी, ये तो मोर मिनटों काम है भौजी। ले डलवा देबे। हाँ। अउ नहीं? हाँ। मोर बर क्रीम, पाउडर, हाँ। लिपस्टिक, हाँ। लाइनर, अच्छा। काजल, अब बोल ना भौजी, बोल ना। अउ एब्रो पेंसिल। अच्छा, अब ते बोलत भर तो जा। अउ टिकली। खाओ ना। ला देबे ना? अउ सुन ना भौजी। हाँ। सुन ना भौजी। हाँ, बोल ना ढोल ढोल। सुन ना, ते भैया घर में नहीं रही ना, त अउ का फोन लगाबे, मैं तोर सब सामान ला लेके रखत हूँ, आय? त ओह ना अभी ड्यूटी चल दे हे। अइसे सामान ला लूहूँ, तुरंत घर में आ जाहूँ का भौजी? हाँ, आ जाबे ना। भैया तो नहीं है ना, देख भौजी, मोर डर लगथे ना। नहीं है ना। एक तो गाँव घर के कारोबार है, तो जाने वाले मत, मैं चुपचाप आहूँ भौजी, लुका के, आय? हाँ, वो नहीं है, अभी ड्यूटी गे हे। अरे दादा रे, माँ कसम, भौजी मोर बुलाए दादा रे, मोर मन एकदम गदगद हो गया। ले ठीक है, रखत है ना। आओ, आओ। हाँ। आ ले ले रोगहा, तोला अच्छा मजा चखाहूँ, सात पुरखा ला याद दिलाहूँ तोला। भौजी, ये भौजी, ये भौजी, दरवाजा खोल ना जल्दी, खोल ना भौजी। देखत तो नहीं है ना? आए? कोई गली में कोनो देखत तो नहीं है ना? नहीं है, कोई नहीं है, कोई नहीं है, कोई नहीं है। हाँ, चल, चल, चल। हाँ, हाँ, चल, चल, कपाट ला लगा दे भौजी। बइठ ना भौजी, बइठ ना, बइठ ना। ते जेन जेन सामान कहेस ना, तेन तेन सामान लाहूं मैं, देखात ना भौजी, देखात हों। तोर ये बताओ भौजी, ते देखबे ना, थर्रा जाबे भौजी। दिखा ना, का का है? सबसे पहली तो मुंह कान ला देखे बर ना, तोर बर नवा वाले आईना ये आईना? हाँ। अब देखात हों। हाँ, हाँ, दिखा। तोर बर ना टेढ़ी बेढ़ी चुंदी हो जाथे, है ना? तोर बर एकदम ऊंचा वाले, एकदम भौजी। अउ वो काय कहिथे भौजी? वो एदे मन में लगाथे, हाँ। वो नवा ले हो। ये आदमी लगाए थे हाँ, लाइनर ही। हाँ, वो लाइनर तो कहे रे। अउ देखत तो रहन, अउ ये का, लेपरो काय कहिथे भौजी? लिपस्टिक। नवाच ला हो, नवाच ला हो, हाँ। अउ देखाओ भौजी, अउ बिंदी लाहूं भौजी, तोरेच बर लाहूं। गौ, तोरेच बर लाहूं भौजी। अउ देखा भौजी। दिखा, दिखा। ये देख। काय कहिथे भौजी ला? ये आईब्रो पेंसिल। ये आईब्रो पेंसिल कहिथे। हाँ। अउ देखा तो। अच्छा कर बाबू, अच्छा, अच्छा। अउ एला देख तो भौजी, एला काय कहिथे भौजी? काजल। काजल हे, अउ एक ठन अइसे चीज लाहूं भौजी, वो कोई देखाहूं नहीं, माँ कसम ते हार्ट अटैक हो जाबे। दिखा, दिखा। अरे, ते मैं बता नहीं सकूं, खुशी ठिकाना नहीं रही। बताओ काय लाहूं? तोर बर ना भौजी, तोर बर ना, ते देखत भर रहा। ये चांदी खिनवा लाहूं भौजी। कैसे लगत, कैसे लगत, बता ना। अच्छा बाबू, अच्छा है। अब अउ एक चीज देखात हों। दिखा ना। देख, देख, बीपी वाले तो नोस ना? नहीं ना, अइसे चीज लाहूं तोर बर। एक हाथ दे भौजी। दिखा ना, देखात भौजी। आह, ते भौजी, तोर बर मोर बर हे? पूरा 10 लाख के करधन लाहूं भौजी। हाँ, तोरेच बर हे। एला ना, बढ़िया लुका उका के रख दे, चल, चल, पहिन के देख ले भौजी। अभी मत पहिनबे, लेकिन देख ले, तोरेच नाप के लाहूं। या, कतना बढ़िया चीज भौजी। अच्छा। पारो, ए पारो, खोल ना गेट ला। ये कोन हे? ये तो मोर आदमी जैसे लगथे। ये दादा, मैं कहाँ लुकाहूं, मार डारही। खटिया तरी नहीं जाता। आय, खटिया तरी। नहीं, नहीं, नहीं। नहीं, नहीं। आय, कहाँ? पठवा जाता। ये दादा। नहीं, नहीं, नहीं। नहीं। एक काम कर। आय। मैं कुरिया नहीं, कुरिया। आय। कुरिया नहीं। ये दादा। पारो, ये दादा। खोल ना वो। लगा दे, लगा, लगा, लगा। भारी लेट कर दे खोले बर गेट ला। सुन जी, हाँ। मोला अइसे लगथे, इहाँ कुछु ना हेबे तइसे। भारी देर में गेट ला खोले हस, का बात हे? सुन ना जी, मोला अइसे लगथे, इहाँ कोनो चोर ढोर नइ हे तइसे। खोल के देखथन ना, चल ना त। नहीं, नहीं, तइसे कर, ते कोनो ल बुला के ला ना। त एक खोल के देखे में का दिक्कत हे? खोल लेथन। अउ नहीं, फिर मैं बुला के ला लेथंव गणेश भैया ला। त दुए झन भर रहिबो त। हाँ, बुला लेथंव गणेश भैया ला। बुला। हाँ। का हो गे गा? ये देख, कोन घुसरे हे कहिथे गा? चल, चल। कहाँ हे गा? कहीं तो नहीं दिखत हे। देख आय गा। देख तो। इच्छा रे, धर, धर। इच्छा रे, चोर एक आय। चल, चल। ए, बैठ ना, बहुत। चल, चल। अच्छा, ठीक, ठीक, बहुत ठीक। गाँव में चोरी होत हे ना? सब एकरे से। आने चल, थाना ले। नहीं भैया। हाँ। ए भैया। थाना लेगना हे। मैं पहली घांव चोरी करत भैया, पहली घांव। हाँ, जब मैं गाँव गाँव में चोरी होथे त? हाँ, ये मैं पहली घांव करे, मोर नाम ला आज तक सुने हो का भैया? ये पहली घांव। गाँव में पूरा चोरी होथे ना, यही चोरी करा। ए, ना, ना, चोरी, ये चोरी कर। मार बोल पीठ में। मार, हाँ। और चोरी कर। भौजी।